कुछ दिन पहिली के घटना हरे, जिहां एक फौजी ला बहुत कांग्रेस के कार्यकर्ता मन बहुत बेदर्दी से मारे रहिस हे। तेकर बर आज महिला मन इकट्ठा होके छत्तीसगढ़िया फौजी बर के समर्थन म खड़े हावे। आओ इकर से बात करथन, का कहना चाहथे जो हमर फौजी भाई के ऊपर जो हमला करे हवय ना, जानलेवा हमला, ओकरे ही ओला न्याय दिलाए बर ही हमन आज नारी शक्ति मन इकट्ठा होके न्याय के मांग करत हन। जेन फौजी भाई के आप बात करत हो, तेकर ऊपर तो तीन आरोप भी लगे हुए हैं। ओमा का वो हा पहली भी लगे रहिस हे, लेकिन कोर्ट के तरफ से ओला पूरी तरह से निरस्त करे गे हवय कि गलत मामला लगा है करके। और साथ ही साथ कोर्ट ह ये भी बोले रहिस हवय कि इस प्रकार के जो छुटपैया नेता होथे, ओमन इस प्रकार से कोई जो फौजी भाई हवय या जो नागरिक है, ओकर ऊपर ये प्रकार के आरोप ना लगाए करके जो कोर्ट रहिस हे, वो बाकायदा हिदायत दिए रहिस हे, ओकर बावजूद भी आज फिर हो गए हे। कि फौजी भाई ला ये पता रहिस हे कि जो कार्यकर्ता मन हे, वो हा कई ठो चीज मा आरोपी हे कहिके, अपराध करे हे कहिके, त फौजी भाई वो समय काबर उकर मन के विद्रोह नहीं करिस? नहीं, पहली से ही विद्रोह करत हे। आप मन देखा, ओकर मीडिया में ओकर बाइट ला देखा, वो हमेशा बोलत हवय कि जो बेमेतरा पूर्व विधायक है, वो हमेशा या तो किसी प्रकार के जमीन ला हथियाने का काम करत हे या गलत गलत जो व्यक्ति, सही व्यक्ति हे, ते मन के ऊपर गलत धारा लगा के ओमन ला फंसाए के काम करे, ये हमेशा उजागर करत हे। ओकरे नतीजा हवय, ओला पसंद नहीं आइस हे पूर्व विधायक ला, जेकर नाव लेके ऊपर जानलेवा हमला करिस हवय। पर आरोप लगावत हे कि पता नहीं वो सैनिक म हावे त सैनिक म का काम करथे, कप प्लेट धोथे कि गार्ड के काम करथे, तेमा का कहू? जी, बहुत निंदनीय बात बोले ओहा सैनिक भाई के बारे में। अउ एक बात ओला बताना चाहथन, सैनिक मन ह सेना में कप प्लेट भी धोवत हे या गार्डनिंग भी करत हे, तो भारत माता के सेवा ही कहलाथे। अउ जेन मन कप प्लेट या गार्डनिंग करथे, ओकर मन के सीना में मेडल नहीं रहय। अउ हमर फौजी भाई के सीना में अतका कन मेडल हे, जेन दिखत हे, हावय। अउ वो जेन अध्यक्ष हे, ओला माफी मांगना चाहिए या इस्तीफा देना चाहिए। शासन प्रशासन ला, जनता ला का कहू ये विषय में? शासन प्रशासन ला यही कहना चाहत हूँ कि अतका अंधा भी मत बनव, न्याय करव। एक दिन ऐसे आही कि आम जनता भी तुमन ला रोड में मारही अउ तुहर मन के पुछैया कोनो नहीं रही, संग देवैया कोनो नहीं रही। मामला सामने आए रहिस हे, जेमे एक आरक्षक ला मारे गे रहिस हे, अउ ओकर बाद अभी रेत माफिया मन हा पुलिसकर्मी मन ला मारे हे, तो अइसन चीज म का कहू आप? बस ओकरे न्याय देवाय बर निकले हन। आज तक हमर सरकार छत्तीसगढ़ के का का न्याय करत हे? बस अपराधी मन ला सेह दे जात हे अउ अपराध बढ़ते जात हे। जब तक उनकर मन के आँखी नहीं खुली, जब तक सही ओमन न्याय नहीं करी, तब तक वैसे आए दिन अन्याय होते रही हमर छत्तीसगढ़ में। आज हमर नारी शक्ति इही पाय के निकले हन ये रोड में कि हमर भाई मन के साथ जो अन्याय होत हे, ओमन ला न्याय मिले। बहिनी मन के साथ आजकल अत्याचार और दुष्कर्म होवत हे, ऐसे अपराधी मन ह गोल्लर जैसे घूमत हे, ओमन ला भी न्याय मिलना चाहिए। सबो चीज बर हे, लेकिन हमर आज फौजी भाई के साथ जो अन्याय, ओकर लिए हमन पूरा निकले हन बहिनी मन के साथ। का लगथे आपके विरोध से शासन प्रशासन ह का कहीं कुछ एक्शन लिही या चुप्पी साधे रही? बिल्कुल जागी। आज युवा पीढ़ी मन टीवी और मोबाइल में देखत तब चुप्पी साधे हे। आज बहिनी मन अगर रद्दा में रेंगत हे अतिक घाम में, तो वो मन जागी जरूर। कहीं काबर कि जो घटना होए हे, वो पुलिस के सामने ही होए हे, है ना? ओकर बावजूद भी शासन प्रशासन चुप्पी साधे हे। हाँ, चुप्पी साधे, तो ओमन ला कहीं ना कहीं तरस आही कि बहिनी मन रेंगत हे, तो ओमन ह चूड़ी पहन के भीतरी में नहीं रहन, ओमन बहिनी मन से न्याय मांगे बर ए रद्दा में रेंगबो, रोड में उतरबो। एकर वाला निकाल दे। दिखा तो, ये ले कने वो, ये दे ले।